अरे, नींद खुल गिस महाराजा के। बढ़िया हे बेटा, राजयोग भोगत हे, राजयोग। इंद्र के स्वर्ग के सुख तो इही लेवत हे। तीन तेल के घी के चिक्कन खाए बर मिलत हे तीन टाइम, हे त काबर जाही महाराजा ह कमाए बर? ऊपर वाला दे रहा है खाने का, तो हम क्यों जाए कमाने का? नहीं, मोर मरे कारण त तिहीच होबे रे। एक हफ्ता के अंदर काम नहीं खोजेस ना, त मोर लाश ला देखबे। अरे, सुबह हो गया है ना, शाही चाय चाहिए, शाही चाय परोसो ओला। जा त नोनी, शाही चाय ला दे, नहीं त साहब हा बुरा मान जाही। नहीं, नहीं, मुड़ी ले लेके पाँव तक त सब उच्छल मंगल मिलत हे, त काबर खोजही काम धाम लाट साहब हा? मरे के बाद मोर चिता ला आग झन लगाबे, अपन आप ला ना मुक्ति धाम में दे दूहूँ। जाने, मोर डिप्रेशन के आधा कारण, हाँ, पूरा कारण त तिही हरस रे रोगहा। मैं ना अपन पूरा शरीर ला काय डोनेट कहिथे ना, वइसने डोनेट कर दूहूँ। नहीं, बड़ इंपॉर्टेंट काम करत होही ना मोबाइल मा, रात के 3 बजे तक साहब हा मोबाइल कोचकथे, तब जाके ले दे के बिहिनिया 11 बजे नींद खुलथे। वाह, ये ला कथे राजयोग। देखे संगीता, ई साहब खाना खाए बर बैठे हे, नोनी चेक कर तो कुछ कमी त नहीं हे। जा, अचार, पापड़, सलाद सब आन दे। फोकट ले पाएन त छकत ले खाएन, हैं? नहीं, कमाए बर तो एकर जांगर चले नहीं, त जा, कम से कम एक घर के पुराना वॉशिंग मशीन ला बेच के आ जा, कम से कम चार पैसा त आही घर मा। अरे दाई, फेर सेल किंग मा बेचबे त अउ ज्यादा पैसा मिलही। कैसे? काय की? अरे सेल किंग वो छत्तीसगढ़ के अपन सेलिंग परचेसिंग एप्लीकेशन आय, जेमा घर के पुराना सामान जैसे furniture, electronic, bike, cycle, mobile, daily use के सामान, जैसे बहुत कुछ खरीद अउ बेच सकथस। गांव ले शहर तक सब झन बर आसान हरे वो, एकदम फ्री। प्ले स्टोर में टाइप करो सेल किंग अउ आसानी से डाउनलोड करो। ले कभी ना काल सही काम के बात बताए हस वो बेटा। दाई, समोसा लाए हंव। नहीं, नहीं, जैसे अपन कमाई के लाए हस ना, बाप के कमाई के स्वाद कतना मीठा होथे बेटा। चखा, चखा, बोकरा के परान जाए, खाने वाला के अलोना।